के बात, नू देखे देखे जागा के, और किमे बोलणा कोनी? के बोलूं, तैं जिब आंख्यां में आंख मिलावै ना, मेरा दिल तो नू घायल हो जाए। तेरे सिवा और किमे दिखदा ही कोनी। सच में इतना प्यार करे है तू मेरे तै? पूजा, मेरी जान, मेरे दिल की धड़कन, मेरे सपनों की रानी, मैं तन्नै रानी तै महारानी बनाण की तरकीब सोच रहा। देखिए, कदे मेरे हाड़ मन्नै आड़े बालू रेत में रुलदे दिखे। सुन तो मेरी बात, बात कोई स्याणी लिख दूं के, तेरे पर कोई कहाणी लिख दूं के? मैं खुद नै राजा लिखणा चाहूं, तन्नै मेरी रानी लिख दूं के? डट जा ताबला खान तू, जाणू सूं मैं तू मेरे तै प्यार करे है। फिर जगह भी देख ले कौन सी सै, आड़े किसे ने देख ली ने तो दोनुआं की घर ने बता देंगे। यार ती एक बात बताऊं के, तू नू तो जाणै है कि मैं तेरे तै प्यार करूं। समुंदर में जितनी गहराई है ना, उसतै भी ज्यादा तेरे तै प्यार करूं मैं। तैं या बात कोन जाणदी। ठीक सै तो इब सारा ही प्यार आड़े दिखाओगा के मन्नै किते घुमा के भी ल्याओगा? तू चिंता ना करे, मन्नै सारा प्रबंध कर रख्या है। चाल। देख पड़ेगी, आराम तै चाल। किम्मे कोन पड़दी। सुणे। हाँ। तन्नै अपणे घरां बात कर ली के? करूँगा बात। के यार, तन्नै इब लग बात ए कोन करी के? मैं कद की कहण लाग रही हूँ। एक बात बताऊँ, माँ बाप तै कहंदे आणी ना थोड़ी शर्म सी आवै है। मौका देख के बात करूँगा मैं, तू चिंता ना करे। फिर तन्नै मेरे तै प्यार करते हाण कोनी आंदी के शर्म? इब नू काम कोन चलेगा। यार, तू किसी बात करण लाग रही है? कह दी ना, अक भी करूँगा मेरे माँ बाप तै बात। या दुनिया के कहूगी कि नू चोरी छुपे मिले है। अरे इब यो काम कोन करूँ मैं, नू चोरी छुपे कोन मिलूँ। मन्नै भी एक शादी के बंधन में बंधणा है। तो मैं के नू चाहूँ हूँ, अक भी शादी के बंधन में बंधूँ कोनी। देख भोलू, इब मैं तेरे बिना रह नहीं सकती। मैं तेरे तै बहुत घणा प्यार करूँ हूँ। तो किसी बात करे है पूजा, प्यार तो मैं ही बहुत करूँ तेरे तै। दो जिस्म एक जान हाँ आपी, रोटी खाणा छोड़ सकूँ हूँ, लेकिन तन्नै कोन छोड़ सकदा। तू मेरे दिल की धड़कन है। यो दिल है ना, जितनी बार भी धड़कै ना, सिर्फ पूजा, पूजा, पूजा ही बोलै है। ठीक सै, अपणे घरां बात कर लिए अर चाल, इब लेट होण लाग रहे हैं। चाल मेरी जान। इब किमे आराम मिल्या है पैर में, सवेर की चबक चबक हो रही थी। एक बात बता श्याणा, तू किसा बाप सै? क्यों, के हो गया? तो छोरी की कती चिंता कोनी, कड़ै आवै है, कड़ै जावै सै, एक बात का बेरा तन्नै? सवेरे उठे सै, नहा धो के कॉलेज में जावै है और अपने घर नै आवै सै। बता। अच्छा, या बात तेरी मान ली, कॉलेज में जावै सै, पर आज तो कॉलेज बंद सै, आज कड़ै गई है वा? तू कै पढ़ रही सै? कै क्लास स्कूल में गई थी? मैं तो अनपढ़ सूं, गूठा टेक सूं। तो जिब्बे तो तन्नै कोनी बेरा, छुट्टी आले दिन भी बालकां नै काम हो हैं। आजकल वो कोचिंग क्लास चाल्या करें, चाय पी ले, समझ गई? और जो सै, और ये जो फार्म फुर्म लिकड़्या करें ना, वो फार्म फुर्म भी भरने पड़े हैं। कुछ ये बताया करें, मन्नै तो बेरा कोनी, नोट नाट भी क्यों हैं, वो नोट नाट भी लेने पड़े हैं बालकां नै। एक बात बताऊं, घणी मेर ले लेगा, छोरी नै बिगाड़े ना। एक बात बताऊं, अरे मेरे यार, इसनै अनपढ़ लुगाई या पल्लै पड़गी मेरै, तेरी माँ, किमे समझ में तो आवै कोनी। इब वा पूजा कॉलेज में जा रही होगी, आज ठीक सै मानूं एतवार सै, तो बेटा तन्नै तो भी ज्ञान सै भाई, बेशक छुट्टी हो, लेकिन और भी तो बालक नै काम हो हैं। बाबू, बराबर की हो रही है वा। हाँ जिब्बे तो। हाँ, तो इतनी मेर लेणी भी अच्छी कोनी। अरे तो इसमें मेर कौन सी ले ली? ना, ना, इसमें तो मैं ही भूंडी लागू सूं। तो ढूंढ बसा दिया होगा, जद इतना बोल रहा सै। टाइम तो देख ले, के हो रहा है, 6 बज रहे हैं, सवेरे गई थी वा। तो भाई तू फोन करके तू पूछ ले, तू के बालक रह रहा है? मन्नै फोन चार बार कर लिए, हाँ। एक बार भी कोन उठाया। वो आ गई। ले, ले, वो। आजा बेटी, उरै आ जा। कॉलेज में गई। उरै आ तू, मैं दोरा। ये तो नुए बकवास मार जाएंगे। नू बता तू मन्नै, आज एतवार था, आज किकण गई थी बेटी? बाबू एक्स्ट्रा क्लास लागे हैं और वे नोट्स बनाने सिखावे हैं। सुन ली। फिर एक बात बता, तेरा हाथ में फोन सै, उसे बंद क्यां कर राख्या बेबे? माँ, चार बार मिला लिया, एक बार भी कोन उठाया, और बता है के भी जा सकै है। भाई, क्लास में फोन बंद करवा दे हैं और फिर मेरै खोलणा याद कोन रह्या। देख ले माया, छोरी किस तरह चपरावै है। जणू तो हम कॉलेज में गए ही कोनी। बाबू, क्यों छोरी के पाछे पड़ रहे हो? पढ़ाई है, वो तो करनी पड़ेगी। बेटी, किसी बात करे है? मैं क्यां कै पाछे पड़ूं था? पाछे तो या तेरी माँ पड़ रही सै, या कोनी जीण दे छोरी नै। किसे नै कुछ समझाऊं ना, समझाण ना दिए, आगे तो आगे बोले जाइए। इसमें बोलने की कौन सी बात सै? ठीक सै, तेरे गेल ही माथा मारना नै, पत्थरां में सिर मारण बराबर सै। खुद तो किमे पढ़ी कोनी, क ख ग सीखे कोनी, और बालक पढ़े हैं तो उनने पढ़ण ना दिए ए तू। छोरी, जाके भीतर चली जा। जा बेटा, आराम कर ले, जा। क्या कर, चाय पी ले। अरे बेटा, क्या कर? सुन, थोड़ा याद करके फोन फान ले जाया कर, देख, घर में चिंता हो जाया करे, है ना? ठीक सै बाबू, माँ का तो ध्यान रख। हाँ। वो पाछे बालक ना आराम तै समझाया कर, भूल भी जा फोन, ये कोई बात कोनी होंदी। तू रे यार, म्हारे घर में समझाण। बाबू, वो चाचू की रजिस्ट्री करानी थी, चला जी तू। ठीक सै। हाँ। कद की है? कल का नाम लिया था उसने। ठीक सै, कोई नहीं। खाणे में के बनाऊं माँ? बेटा, जो जी करे वो बना ले। ठीक सै भाई, बना ले, मैं एक बार नोहरे कानी जाया हूँ। जा आओ फिर, मन्ने के बताओ, आप ही चुपचाप लिकड़ जाओ। तो और किसने बताऊं? मैं क्यों बता? बेरा ना सारी खाऊ पड़ी रहेगी। तो और मैं भुंडी लागूं सबने। लो, फोन ना धर के रोटी खा लो। के बस सब्जी क्यां तै बनाई? सब्जी थी कोनी घर में, मैं कड़े तै बनांदी। तो मंगवा लेंदी बाबू पै। अच्छा, दुकान इतनी दूर पड़े है, जे बाबू सब्जी लेण जावेगा, टांगां में दर्द हो जाएगा के? या भी म्हारी गलती है भाई, लेनी चाहिए हमने, ले मैं खा लूँ। एक काम करिए, माँ खातर तो राबड़ी बना दी, चाहवै कोनी प्याज ना, या चटनी खाई जा। तम के सोचो हो, बना कोनी राखी मैंने? एडवांस चालूं हूँ मैं, थारे तै तो कोनी दी। मन्ने एक बात करनी थारे गेल। क्या हो गया ये? तम पूजा गेल इतनी बहस ना लगाया करो। थारी बहन सै वा, कोई और सुनेगा तो के सोचेगा? मैं उन्ने धमकांदा कोनी, टाइम के अनुसार समझाऊं हूँ। तन्ने बेरा जमाना किसा चल रहा है, थोड़ा बहुत बालक ने नहीं समझाओ ने तो अच्छा कोनी लागे। अच्छा, टाइम के अनुसार कित्ते ना वा भाजी जा रही, ठीक है? और पढ़ाई करने वास्ते तो लड़की ने बाहर निकलना ही पड़े। तो वे बाहर जाना कौन नाटै है? मैं तो न्यू कही थी, थोड़ा टाइम तै आ जाया कर। और तेरा फर्ज है उसकी समझाने का, क्यों भाभी है तू। मेरी बात सुनो, जब तक माँ बाप बैठे हैं ना, तो म्हारा कोई फर्ज कोनी बनता उसने समझाण का, ठीक सै? बड़ा भाई भी है ना, बाप के समान हो, और मेरा फर्ज है उसने समझाने का। मैं मानू हूँ कि थारा फर्ज भी है, लेकिन इतनी बड़ी बात ना बोलो, कल ना थारे पे भारी पड़े, ठीक सै? तो फिर तैं समझा दिया कर, मन्ने बोलने का मौका ही ना दे। और मेरा तो कहना ही कोनी बनता, जी समझदार भाभी रही, बड्डी है तू उसते। किमे बड्डी बुड्डी कोनी, बड्डे घर में बैठे हैं, ठीक सै? फालतू ना अपनी टांगां ना पसारो घर में। तैं क्यों ऊपर आण दे है, तैं तो वकील ते ही भुंडी है। वकील और ते देख, काम कर, मन्ने कोनी बांधनी रोटी, ले जा। खा लो ना, क्यों मेरा जी दुखी करो हो? इतनी मेहनत तै बना के लाई हूँ, चूल्हा पे धूप निकल रही है कसूती। और राबड़ी घाल दे, चल मेरे, वा खा लूंगा मैं तो। वा तो माँ खातर बना रखी है तम। अरे, एक गिलास मन्ने भी दे दे। मैं कोन देऊँ, मसो तो लस्सी मिली थी और वा ही तमने दे दूँ। तो फिर एक काम करिए, मैं उसके जाऊँ हूँ, राजेश्वर के। ठीक सै, जाओ। हाँ, कह दिए माँ ने। आहो। एक बात बताओ, वहाँ मिस्त्री के बाइक गेर राखी, ठा ल्याओगे कि ना ठा ल्याओगे उसने? बाइक तो संदीप ठा ल्यागा, संदीप ने कह दे, समझ गई? वो ही किसे काम का हो, तो आप तै क्यां तै कहूंगी मैं, उसने नरे काम रहवै सै। वा बात तो तेरी मान ली, मेरे रहे पैर में दर्द, तन्ने बेरा है, मेरे बाइक भी चालदी कोनी। श्याणा, आपने एक बात बताऊं? खेत में जाणा पड़े है और आपने बेरा मेरे गोडे जवाब दे लिए। तो गोडे जवाब तो दे लिए, मेरा खुद का पैर ठीक कोनी। मैं बता, बाइक जो ले भी आऊंगा तो मेरे पे चलाई जा है? एक काम करो, आप अपने पाए ना डॉक्टर के दिखा आओ। अरे और गेल्या ले चालो मन्ने। डॉक्टर के दिखा लिया, बेरा कोनी, न्यू बोला डॉक्टर जूते पहरया करे, इब जूते जाए तो पहरूं भी। चलो, या तो अच्छी बात है, जो डॉक्टर कहवै ना, वा काम करो आप। वही तो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मेरे भाई ने सवा मणी लगा राखी सै। हाँ। अर मैं अकेली जाती अच्छी कोन लागूं, आप गेली चालो। मैं तो कोन जाऊँ गेली। क्यों? यार, तू एक बात बता, तै बाजार में चली गई, मेरी सुनिए बात, और उसके तै कोई सूट लिया दुकान पर तै, और वो सूट लिकड़या खराब, तो दोबारा उस दुकान पर जागी? मन्ने जवाब दे, जागी के? मैं तो कती भी ना जाऊं। थारे घरक्यां ने तो मेरे ते दे दी, इब तो मैं कुकर जाऊं थारे घर में? चोर चोरी तै जावै, पर हेरा फेरी तै नहीं। तेरी मजाक करण की या बाण कदे जावेगी कि ना जावेगी? अरे भागवान, कोई एक आधी बार तो मौका मिला तेरे गेल हंसी मजाक करण का, और उसे ने मैं छोड़ दूं, या के हो सके है के? इब सारी ना तो तन्ने बेरा घर में बालक रहे हैं, इब तू उरे नोहरे में आ गई तो 2 मिनट मजाक कर लिया। मजाक मेरे गेली नहीं, रामफल की बहू गेली भी करके आया था। अरे मन्ने लागे सै बुढ़ापे में उलाहने जरूर आवेंगे। अरे तो वा तो भाभी लागे, भाभी गेली तो मजाक करया करे देवर। अच्छा, उसके गेली मजाक करेगा और मेरे गेली भी। तो तू घरआली होगी, तेरे गेली तो करने ही करने। ये दोनों हाथां में लाडू ना रखे, एक ने फोड़ दे, या तो उसने, नहीं तो फिर मन्ने छोड़ दे। तू पागल हो रही सै के, जो जवानी में ना छोड़ी, ईब छोड़ूंगा तन्ने बुढ़ापा में। ईब तो मरदे आली भी सेती लेके जाऊंगा। इन मजाकां ने तो छोड़ दो, आप चालोगे गेल्या या संदीप ने लेके जाऊं मैं? अरे यार, मैं तो मजाक करूँ था, परसों का टेम तो आने दे, के तो संदीप ए जागा, नहीं मैं चालूंगा। ठीक सै, मैं घर ने जाके देखूं, बहू के करण लाग रही सै, किमे हाथ बटवा दूंगी मैं उसका काम में। परे ने कर ले, लागण लाग रहा मेरे। कित जाओ थम? माँ, घेर में जाके, उड़े सच्ची बटोड़े में जाके आवां, घेर में तो तू आई है। अच्छा, रोटी सब्जी बना ली कोई? रोटी बनाने वास्ते लेके आवे थे गोसे, दूध भी गर्म करना है और फिर सब्जी भी कोनी, ला दो मन्ने। अच्छा, वा तो मैं ल्या दूंगी। न्यू करिए, तेरे बाबू खातर दलिया बना लिए, उसके दांत में दर्द हो रहा है। माँ, आटा तो लगा दिया था मन्ने, फिर भाभी बोली दो एक गोसे ल्यावां, दूध ताता कर ल्यांगे। कोई बात ना, थम लियाओ, लेकिन तेरे बाबू खातर दलिया बना ए दियो। और सुन मेरी बात, जाके गोसां में देख भी आइयो, नरे गोसे चोरी होने लाग रहे सै। ठीक सै माँ, हम देख आवांगे। ठीक सै, जाओ। ठीक। नोरे में भी माँ सीसीटीवी कैमरा लगाणा पड़ेगा, मन्ने तो न्यू लग रहा है। पूजा। हाँ भाभी। तू तो गोसे घाल ला और मैं लकड़ी तोड़ लूँ इतने। भाभी, मन्ने तेरे ते कोई बात करनी है। ए, बात तो पाछे हो जाएगी, पहले गोसे घाल ले ना, रोटियां ने वार होण लाग रही है। भाभी, मन्ने कोई जरूरी बात करनी है, सुन ले ना एक बार। मन्ने लगा तू तो कोनी माने। बता, के बात सै? छो में ना आइए भाभी। ही भौंकेगी भी, के बात है? भाभी, मैं ना एक छोरे ने पसंद करूँ हूँ। दिमाग चाल गया तेरा, हैं? नहीं, तन्ने अपने बाबू की इज्जत कोनी दिखदी के गाम में? के इज्जत सै? और तेरे भाई ने बेरा पाट गया ना, तन्ने जान तै मार देगा। भाभी, तू चाहे इब किमे कह ले, मैं उसके बिना कोनी रह सकती। अरे, हमने कितना विश्वास था तेरे पे कि तू कदे ऐसा कदम कोनी ठा सके, लेकिन तन्ने वाई कर दी जो माँ ने डर लाग्या करदा। भाभी, तू समझा दे ना माँ बाबू ने कि उसके गेला मेरा ब्याह कर देंगे। तेरे इस गलत काम में ना मैं तो कदे साथ कोनी दूं। हाँ, इतना बेशक कर सकूं हूँ कि तन्ने जान तै मार दूंगी। किसी बात करण लाग रही है भाभी, तू प्लीज समझा दे ना भाई ने और माँ बाबू ने। शर्म लिहाज भाज रही है के तेरी, हैं? इब भी अड़ रही है अपनी बातों पे। रै न्यू तो देख ले, तेरा बाप तेरे पे आंख बंद करके विश्वास करे है, इन बातों ने तो सोच ले तू। और के सोच के यो कदम उठाया तन्ने? और कौन सा वो छोरा, किस गांव का है? भाभी, मैं कोनी बता सकती यो सब, बस मैं उससे प्यार करूँ और उसे ते ब्याह करूंगी। अच्छा, जे तन्ने उससे प्यार करना है ना, तो न्यू समझ लिए, इस घर के दरवाजे ना तेरे लिए हमेशा के लिए बंद हो जाएंगे। मन्ने यो भी मंजूर है, लेकिन मैं उसने कोन छोड़ सकूं। रे बेशरम, रे थोड़ी तो शर्म कर ले, के बोलण लाग रही है तू? माँ बाबू के सोचेंगे कि हम अपनी छोरी ने इतने विश्वास तै पढ़न भेजा करदे और तन्ने ये काम करे है बाहर जाके। तू किमे समझ ले चाहे भाभी, बस मैं इसके बिना ना रह सकती। पूजा, देख, मेरी बात सुन, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, इस तरह के काम ठीक कोनी होंदे। कल ने वो छोरा धोखेबाज निकल गया, उन्ने तेरे ती धोखा दे, फिर तू के करेगी? मान जा, ठीक, तू एक बार तेरे बाबू रिश्ता देखेगा ना, तू उड़े जाके छोरा भी देख आइए, घर बार देख आइए, हम सब किमे तेरी मर्जी तै करेंगे, लेकिन यो काम ना करे। भाभी, मैं उसने जानू हूँ, बहुत अच्छा है वो, और तू एक बार ना उससे मिल लिए, बात करके देख लिए। ये दूर दूर के ढोल सबने सुहाने लग गए हैं पूजा, समझती क्यों नहीं है तू? मान ले ना बात, तू जिस तरह कहेगी, तन्ने जो चाहिए मैं दुआऊंगी, लेकिन इस काम ने ना करे। कुछ कोन धरा प्यार प्यूर में, चार दिन बाद खिंडदा हांडा है यू। अर एक बात और सुन ले, चाहे तू एक तलाक कितने जोर लगा ले, तेरा ब्याह उस छोरे गेला नहीं होवे तो नहीं होवे। भाभी, मेरी भी बात सुन ले, तम चाहे कितना ही जोर लगा लियो, मैं उसे ते ब्याह करूंगी। पूजा, तेरा दिमाग चल, पूजा, एक बार बात तो सुन ले। मैं कोन सुनूं तेरी बात। कितना विश्वास करे है इसका भाई इस पे, अरे या पागल इस प्यार के जंजाल में फंस के ना खुद की जिंदगी खराब कर लेगी। इबे बालक सै, इसकी समझ में ना आ रही। पूजा, ए छोरी, के बात होगी? रोवे क्यां तै है? या कोनी बतावै माँ, मैं बताऊंगी। के बात है? माँ, जिस बात का तन्ने डर लाग्या करदा ना, इसने वो ही काम कर दिया। बातां ने गोल गोल क्यों घुमान लाग रही सै? के बात है, बताओगी किमे? के बात है? इब तू बताओगी या मैं बताऊं? कोई सी बोलेगी भी इब? आस की लड़ावै है माँ या, प्यार करै है एक छोरे तै, और न्यू कह नहीं तमने ब्याह कराया तो उस गेला भाज जाऊंगी। हाय, तन्ने शर्म कोनी आई के? के करण जाण लाग रही तू यो? म्हारी इज्जत पै बट्टा लगवावेगी। शर्म कोनी आंदी के? ए तेरा बाप है ना, सिर ऊंचा करके चालै गाम में तै, और तू उसकी नजर झुकवावेगी। तेरे ऊपर तो वो आंख बंद करके विश्वास करे सै, और तू किते मर के तो कोनी गई, किमे खा पी कर तू। माँ, किस तै समझाण लाग रही है? या तो इतनी बेशरम होगी, इसके आगे हाथ भी जोड़ लिए मैंने, पर या कोनी माने। माँ, तम कितना ए कह ल्यो चाहे, मैं तो उसे गेला ब्याह करूंगी। ए बेशरम छोरी, किमे ना शरमा ले, तू अपनी भाभी और माँ के आगे खड़ी सै, और तन्ने आज की लड़ाण से मतलब सै बर। इब तम घणी वो करोगे ना, तो मैं किमे खा पी के मर जाऊंगी। तो मर जा। मर जा। तकाजा कर, डरावै ना मन्ने, मर जा तू। और तेरे बस की ना हो तो न्याय मैं मार दूंगी तन्ने। ठीक है। इसका ध्यान रखिए, इसने बाहर ना मत जाण दिए। माँ, पाबंदी लगाणे तै या सुधरै कोनी, और बिगड़ै सै। वो तो बालक नै खुद सोचणा चाहिए कि मेरे माँ बाप का भलाई किस में है और बुराई किस में है। मन्ने ना प्रवचन तो देवै ना, जितनी कही गई ना उतना काम करया कर तू। फालतू बोलने की जरूरत ना है। अरे क्यों घर सिर पर ठा रख्या तन्ने? सारी आवाज थारी गली में जा है। इसा के पटमेली पड़गी घर ने? इब तो आवाज आवाज जावे है, तेरी या इज्जत ना गलियां में खिंडी भी हांडेगी। तू पागल सै के, तू के बोलण लाग रही सै? के बोलण लाग रही हूँ? हाँ। या छोरी ना किसे छोरे तै प्यार करे सै। तेरे दिमाग में कीड़ा सै के? क्यों छोरी के ऊपर वो लांछन लगाओ है? मैं लांछन लगाऊं हूँ? तो मैं लगाऊं सूं। उसने खुद अपनी भाभी तै कही सै। अरे वो मजाक कर दी होगी। तेरा यो आंधा विश्वास ना एक दिन इस घर ने लेकर डूब जाएगा। हाँ पूजा, के बात सै, क्यों बुलाया तन्ने? बात के हो थी, मन्ने अपणे दोनुआं की म्हारे घरां बात करी थी, अर वे साफ नाट गए, अर मैं तेरे बिना कोनी रह सकदी। बता मैं के करूं? करणा के हो था, मैं भी कोनी रह सकदा तेरे बिना, लेकिन न्यू है, सबर का फल मीठा हो है, मान जाएंगे। कोनी माने, माँ आगे बता दी भाभी ने, अर जमा काल का रोला माच रहा घरां। मैं तो इब डरदी डरदी आई सूं, अर मन्ने फोन भी कोनी देण दे। लुक म्ह तै फोन लिया अर मन्ने तेरे धोरे फोन करया, जब आड़े आके मिली हूँ। एक बात बताऊँ के, माँ बाप नै अपणी बेटी तै बहुत प्यार हो है, तै मरण की धमकी दे देंदी, अपणा आप मान जांदे। मन्ने सब काम करके देख लिया, तू के सोचे, मन्ने कही कोनी? मन्ने कही थी मैं जहर खा के मर जाऊंगी। नू बोली मेरी माँ, बेशक तै मर जा, म्हारा किमे नी फर्क पड़े। अच्छा। हाँ। तो इब के सोच्या तन्ने फिर? इब सोचूं के थी, इब तो एक ए रास्ता बच गया, आपां ने भाजणा पड़ेगा आड़े तै। भाजणा नै कोई समस्या का हल कोनी, भाज के जावां ए कित, अपणे पे के रुपये हैं? फिर और कर भी के सकां? हाँ। तो रुपया महीना नू लगा ले, कित जावांगे आपां? रुपया की टेंशन मत ना करे तू, वो मैं अपने आप देख लूंगी। ठीक सै, रुपये होया पाछे नै आदमी हर मुसीबत का सामना कर सके है। अर मेरी बात सुन। ठीक कहो सो, नू तो या ही बात हो जाएगी, सांप भी मर गया और लाठी भी ना टूटी। बस तो। अपने आप कर दूंगी यो काम तो। यो ही करणा। देख ले, मन्ने तेरे पे घणा भरोसा सै, कदे मेरा भरोसा तोड़ दे। तन्ने मेरे पे विश्वास कोनी के? तेरा भरोसा कोनी तोड़ूं मैं। देख ले, मैं अपना सब कुछ छोड़ के तेरे पे विश्वास करूँ, कदे तू मेरा विश्वास तोड़ दे। पूजा, तू चिंता ना करे, तेरा विश्वास कोनी टूटण दूं, अपनी जान दे सकूं मैं तेरी खातर। ठीक सै, नू भी बार हो रही सै अर मैं घर ने जाऊँ हूँ। चलो, चली जा। के करूं, भेजण का मन तो कोनी करदा तेरा। पागल हो रहा है के? कोई देख लेगा ना आड़े, तो बेकाम की बात बन जाएगी। तू तो चली जाएगी, लेकिन यो दिल गवाही कोनी देंदा, यो तो रोंदा रह है। इस ने भी खून खा लिया। काल की लेवानी है। आज रोटी राटी खाणी है या नहीं आपने? क्या हो गया? यो हरों ठीक करूँ था, काल किल्ले कोनी बणे। फिर इसने तो पाछे भी ठीक कर लियो, रोटियों का टेम हो रहा है, पहले रोटी खा लो। खा लें, के बिजली पड़गी, टाइम लिकड़दा जाण ला रहा है। वो पानी लाया था ना, सारा सूख जाएगा। ज्वार बोनी है तड़के। क्यों भुंडा मुंह कर रही तू, क्या हो गया इसा? ऊँ क्यों करे है? किमे बात सै बात बता दे ना, काम कर लेण दे मने। छो में मेरे कहता आ रहे हो? और सिर पर आके खड़ी होगी। मन्ने किमे बात करनी है थारी गेले। हाँ, तो बोल, के बात सै मेरे? ऊँ ऊँ कर ला रही, हाँ बता, क्या हो गया? वा पूजा ठीक कोनी चाल रही। क्या हो गया? गोल गोल ना घुमावे, बात बता दे के है। वा किसे छोरे तै प्यार करे है, our new कहा कि मन्नै शादी भी उस्से गेल करनी है। माँ बाबू तै भी बता दी मन्नै, पर वाही बात है, वा मानै तो कोनी किसे की। इब भी घर कोनी है, के बेरा कड़ै चली गई। इब आगी तेरे समझ में? जिब मैं कह्या करदा ना, अर माँ कह्या करदी, जिब तो बड़े बुरे लाग्या करदे तमने। अक छोरी ने ना कहो, ना कहो, ले लो नतीजा। फिर हम तो अपने की तरह समझे है, कदे कुआरी ने घर तै बाहर पैर भी कोन राख्या। मन्नै सोचा पूजा भी न्यू ही होगी, पढ़ाई लिखाई तै मतलब राखदी होगी, लेकिन मन्नै के बेरा था वा गलत चल जाएगी। जद इस घर का नाश हो लेगा ना, जद समझ में आओगी थारे। अर तम इन बेरा के आदमियां ने बेरा होया करे अक जमाना के चल रहा है। तम तो घर के भीतर रहो हो, पहला खूब समझाया करदा, फिर ये मेरी एक नहीं माननी। चलानी आपकी है, कर ले, ले ले नतीजा। के समझाऊं इब उसने, अर किस मुंह तै कहूं? तो मेरे पे क्यों गुस्सा करण लाग रहे हो? मन्नै जब पता लग्या थारे ती बता तो दी। बताण में होया के? जिद कह्या करदा तने, मेरी एक नहीं मानी। ये बताण में के हो है? क्यों मेरे पीछे पड़ रहे हो? फिर तो इसका मतलब मन्नै गलती कर दी थारे ती बता के, ठीक सै? इब सै कड़ै वा? मन्नै के बेरा कड़ै है वा, अपने आप देख लो जाके घर ने। तो फिर ध्यान रखण का काम तो तेरा है, मेरा कोनी। पूजा ए, ए छोरी, के बात, घणी बड़ी होगी तू? मन्नै के कर दिया भाई? जो तेरी भाभी कह है, वा बात सच है के? सच है भाई। हैं? के कहण लगी तू? के बात है? माँ बापू की इज्जत का जमा ख्याल कोनी। अरे तन्नै मेरे आगे शर्म कोनी आई, बता दे नी। के चाहवै तू? इब इस जान तै मारोगे के? हाँ, जान तै मारूंगा। चुप हो जा। इसने लक्षण ही इसे कर राखे सै, पर शर्म को आंदी नहीं इसने। आए, हमने किस चीज की कमी छोड़ी थी? एक बार मुंह तै कह दिया करती, हम चार चीज ले आया करते। एक ही में बोल। भाई, मैं उससे प्यार करूं। प्यार? फिर क्या? ये प्यार फूर सब के मीठे घोंसले हैं। तो प्यार तै बैठ के समझा लो ना इसने। प्यार तै कोन मानै या। जे तुम समझाओगे ना तो वा मान जाएगी। के आज तक हमने इसे प्यार ए कोन दिया? या छोटी तो बड़ी होगी, पर इसे नू कोनी बेरा के बाप की इज्जत के होया करे। अरे एक बात और सुन ले, काल तक का मौका दूं तन्नै, कह तो इन्हें समझा दे, नहीं तो जान तै मार दूंगा इसने, पहला बता दी है। अर गेला तन्नै। मन्नै क्यां तै मारोगे? गलती उसने करी है, दंड मन्नै दोगे के? तो मेरी भी तू ए ले है बे, मैं थोड़ी लूं हूं। सजा मन्नै दोगे के? और किसने दूं? मेरी भी तू ए ले है। अर छोरी, कह तो समझ जा, नहीं बोटी बोटी कर दूंगा, बता दी है। म्हारे कुणबा में आज तक यो काम कोनी आया था, बता दी है तेरे की। जब ले ने। चली जा। खा ली रोटी। कानून के करेगा भाई? कानून तो म्हारे माथे पे लिख्या गया है। इसी कालख पोती सै, अर जिंदगी भर मिटे कोनी। चाचा, इतना अफसोस ना करे, आज या कहानी घर घर हो रही है। फिर मैं तन्नै कहूँ हूँ, समझदारी में बचाव है। भाई, घर घर तो हो रही सै, लेकिन आज तक अपने कुणबे में कदी इसा काम होया था के? मैं बताऊँ, कोई भी काम हो, पहली करो है, कलयुग आ रहा है, कलयुग में ये काम होंगे। मन्नै है ना, मेरी छोरी तै इतना प्यार दिया था अर मैं इतना चाह्या करदा, लेकिन मन्नै नू कोनी बेरा था अक मेरे प्यार का वो या सिला देगी। ये हद तै ज्यादा प्यार करना गलत हो है। आप किसी चीज तै ज्यादा प्यार करें तो वो बिगड़ेगी। यार, नू बता राजेश, तू अपने बाळकां तै प्यार नहीं करांगे तो नू बता और किस तै करांगे? प्यार करो, लेकिन खुआण का, ओढ़ण का, पहरण का। अरे तो वो ही तो करया था। इब नू बता, वा एक चीज मुंह म्ह तै काढ दी ना, चार चीज लेके दिया करता मैं। तो उस और कदे मन्नै इन तई धमकाण कोन दिया उस तई। क्यों नहीं धमकाण दिया? जायज बात पर धमकाण दो। या थोड़ी आंख मूंद के लेंगे आप ही, अब या गलत करे है, ठीक करे है कि नहीं करे, उसमें धमकावा नहीं, धमकाने चाहिए बाळक। भाई, ये बरता कर दे, ये सर का कर दे, मैं बोला कर दे, मैं बोला कर दे। भाई, जल्दी कर, कर लेते हैं, क्यों हो गया? मैं बेटी के प्यार में आंधा हो गया था। छोरी ने बोलण लायक ना छोड़ी। उस टाइम तो तेरा बाबू आंधा होगा, उससे प्यार करेगा या। अरे तो नू धमकाए भी काम कोन चाल्या करे, बाळक ने तो ये समझा। चाल गया होगा। ये सब ये तेरे क्या हो गया? ये तेरे नतीजे हैं। मेरे नतीजे हैं? हाँ। उस टाइम तो तेरा मुंह माथा फूक्या करती मैं। माथा फूक्या। कैसे डांट ले, डांट ले, डांट ले। ये तो कोन डांटी गई वा। तू टाट टाट बाळक ने नहीं समझाया करे, आराम तै बिठा के समझाया करे। तेरे इन टाट के कारण जो सै वा छोरी घर छोड़ के गई है। तो ये एक दूसरे पे इल्जाम क्यों लाओ हो? डट जाओ, ये भी लड़न लग रहे हो। डट जाओ, ये काम है भाई राजेश इनके। और मेरे तो उल्टा जिद तू बुला है। जो बात पाछे चली गई ना, वा लौट के तो आवै कोनी। इब तो अगला समाधान मान लो। अगला इब के करां भाई, नू बता। अगला तो या है, मान ले कल नै वा मर जाए, क्यों घर तै भाज रही है, के के जेवड़े घल जाएंगे। इब आपां नै जो उसकी जो नू म्हारे घर तै चली गई, वे नू गुम होगी, उसकी रिपोर्ट करो थाने में। भाई, म्हारी ओड़ की तो मर ली, चाहे ओड़ै मरो और चाहे जियो, कोई जरूरत ना सै रिपोर्ट रिपार्ट लिखाण की। ए माँ, ये काम न्यू कोनी होया करै, डट जा तू। भाई, हमनै तो ज्ञान कोनी इन थाने तहसीलां का, अर तू गेल चाल। भाई राजेश, मेरे तो देखो दिल ही टूट, मैं तो घर नै बाहर लिकड़ण जोगा कोनी, किसे तै मुंह कोनी दिखा सकता मैं। थम कर आओ भाई जो किमे करणा। कोई बात कोनी चाचा, हम जावां। संदीप। चल भाई। चल, चल। पूजा। दूर हो। ये क्यां खात्तर आई आड़ै? हमनै रोण खात्तर? तम जिसा सोच रहे हो ना, मन्नै उसा कोई काम कोनी करया। मन्नै भाई का डर लागै था, ज्यां तै मारी मैं मेरी फ्रेंड धोरै रुकगी, अर मैं इसा काम क्यूकर करूंगी? एक बात बता, तेरा भाई है वो सगा, सारी उम्र तन्नै इसका हाथ पर राखी बांधी है। अगर तू प्यार तै बताती ना, सारी बात मानता वो, लेकिन तू तो बेशरम थी ना। माँ। जो मुंह उठा के चली गई बिना बताए यार, वो भी। इब मेरे समझ में आ गई, मैं इसा कोई काम कोनी करूं जिसकी वजह तै तम सब नै नीचा देखणा पड़ै। यार, पूरे गांव में माटी पिट ली म्हारी, के इनकी छोरी भाजगी। मेरा मुंह माथा तो फूक देंदी, बता सकै किमे? अरे, इब तो चुप हो जाओ, क्यों छोरी के पाछै पड़ रहे हो? जिब अगली नै कह दी अक भाई गलती होगी, चली गई फ्रेंड के। बाबू। इनका कहने का मतलब है, फोन तो कर दे यार, मैं मेरी फ्रेंड धोरै हूँ। भाई, गलती सै मानूं हूँ मैं भी छोरी की, लेकिन बालक बुद्धि सै, कर दिया करै है। तै इसनै किमे कहण ना दिए, सर पर धर लिए जमा। इब तो मान जो, थारे गुस्से की वजह तै तो या पहले चली गई थी। इब रुक जो, सुबह की भूली सांझ नै घर नै आगी ना, तो माफ कर दो इसनै। यो ठीक सै, बालक गलती करके आवै और उसनै पुचकार द्यो, किमे कहण मत दियो इसतै। बेटी। कोई बात कोनी माँ, हो जाया करै गलती, ठीक सै, जा कर ले किमे। इसनै गलती ना कहते, इन्नै पाप कह्या करै, जो बिना बताए जावै। तो के जान तै मारैगी, बालक सै, जा, मन्नै भी घणी कह दी उसती। चाची छोरी की जोर दे रही है, मेरी गलती ना सै या। ठीक सै बेटा, बिगाड़ दे म्हारे घर नै तू। हद होगी भाई। ज्वार तो बोया सारे बिघन तेरी माँ बो, इसनै समझाया कर किमे। कोई बात कोनी, क्यों गरम हो है? गरम हो है। आजा भाई राजेश। चल। ठीक सै, जाओ। मेरा ना एक तो पाछै पड़े ना बालक। हो जाया करे गलती। देख माँ, कितनी होशियार होगी अपनी पूजा, सारा काम करण लाग गई भाज भाज के। ठीक सै बेटा, मैं तो न्यू कहूँ हूँ, किसे रिश्तेदारी में छोरा देख कर ना, और इसका ब्याह कर दियो। हाँ माँ, इब तो कहे में चालण लग गई। ले माँ चा। तेरे बापू और नै दे दिए चा तो। दे के आऊँ? हाँ, अच्छा, ठीक सै बेटी। देखिए माँ, किसी की बनी, बताइए। चाय तो अच्छी बना रखी है। चाय बिल्कुल तेरे जैसी बन रही है, बिल्कुल सुंदर सी। तो इसनै घणा सिर पर ना बिठाया कर। कोई नी माँ, इसके यहीं लाड कर लो, आगे के बेरा किसे मिल जा। बात तो तेरी ठीक सै बेटी। बेटा, एक काम कर, चा सीळी हो जाएगी। ठीक सै। माँ, सिर घूमे है। मेरा भी सिर घूम रहा है। हाँ। अच्छा, मेरा भी घूम रहा है। ले, मैं तो चादर ले आऊँ भीतर तै। चादर मैं ला के दूँ माँ, रुक। एक्शन। चाचा, चाचा। संदीप, संदीप। चाचा, चाचा। चाचा, बेटी देखी, फेर इसी नहीं, या तो जल्लाद लिकड़ी, अपणे घर नै खागी, नाश कर दिया भाई।